12 बजे बुलाए रहे, 5 मिनट तो लेट हवं मैं हा। आजकल ते मोर से प्यार नहीं करस, ना मोर से बात नहीं करस, फोनो नहीं लगास मोर से। मोर कई ठो बुता रथे, दुकान जाथा, खेत जाथा, कॉलेज जाथा, ते समझस नहीं यार ते हा। अच्छा, कइसे करथस बुता काम ला अम्मा हा? महू तो बर्तन धोथा, बहारथा, लीपथा घर ला। सुन तो। हाँ। ते मोला रथिया मैसेज नहीं करस, ना मोला फोन नहीं करस, काबर? सुन तो, 10 रुपया दे ना। 10 रुपया काबर? मोर मोबाइल मा रिचार्ज नहीं है, रिलायंस के वाउचर ला मैं हा। अच्छा, वाउचर दे दे। धर 10। अउ सुन तो, हाँ। ते मोर पहले के पैसा लागत हस, कब देबे? सुन तो, वैसे कै रुपया होय हावे? 50,000। 50,000? मैं तो 40 रुपया ले, 50,000 रुपया कैसे हो गए? ब्याज ला कोन जोड़ही? ले चल भाई, ठीक है, थोड़ा गणित में तोरो कमजोर हस का। पैसा ल बाद में दहा, ले चल, ठीक है, बाय। हाँ। ओ आ रही ते कोने? बड़े भैया है मोर। जा, जा, फिर देख दारी, जल्दी। हैं? हैं? जा ना, देख दारी कहाँ से। अरे हाय रे। वो कोन है, आ रिस ते? भैया है मोर। भैया है? जा, जा। दूनों के हाथ म लकीर एक दूसर के नाव के, जानव न कब आदत पड़ गे तोर कोरा के छाँव के। कभू लागे नहीं हे पहिले जैसे अब लागत हे। प्रभात, ए प्रभात, आ ना रे, तुमके मोटा मारे। हाँ भाई। अरे, किसे पगला ते बइहा गे हस का रे? किसी गाँव में? पहली कैसे हमन छुआ छुआ खेलन, लुक लुक खेलन, अउ एक आधा मोर कुदाल है, दौड़े वाला गेम खेलत रहेन, तो दोनों से तैसे टकराएन, तो मैं लपई देख के पूरा माथा में खून निकल गे। हाँ, हाँ। हाँ, अभी चिन्हा भागे नहीं है। अउ मैं सुने त पूरा खेत में थस, अब बाथरूम में नहीं जास सही, अउ खेत में मुत थस। का करे भाई, थोड़ा अति बिजी रथे जाने, जानते तो हस ना। बिजी वानी गा, सुने एक ठो तो रोई, सुने तो सही बता, कैसे बता मोला हो। हाँ, हाँ, वो सही, सही। सही है? हाँ। सही कहा थे यार। तो सही मुझे नहीं मोला। दे बता मैं। ओकर पूछू महू रहे हैं, महू चल रहे हैं कदे। तो भाई तैं समझदारी सावधानी वो छोड़ने आते अपन बढ़िया रहा रे, किसी आदमी से नहीं रे। और भाई वो रत्ती मया करता है यार, बोला मैं हाँ। मया करबे ना, मया कर ठीक है, जैसे हम वाला दे है ना, वैसे तो दिन है, तो 4 रुपया उतार। भाई अभी मौका है, समझदारी सावधानी है, हम समझा सकबो और समझ भी नहीं समझ, तै जान दे भाई। चल भाई, किनारे बोलो भाई, देख मैं 12 कलर का माइक 40 मरे रे। कैसे प्रभात आजकल दिखा नहीं, कहाँ रहता हो? घर में तो रहता हो, कहाँ जहाँ देखा था घाम के रोशनी ला। सफा करिया हो गए, देखा था मुँह ला। चेहरे के जो स्किन है पूरा करिया कर देथे हो घाम हा। हाँ, काय करिया? तेकर अपने घर में रहे लागथे मोला। जाना हो भांजा। हाँ, ठीक है मामा। त आजकल कैसे कैसे बुता काम कछु? का बुता हो, गड्ढा जाथा, अब भट्ठा जाथा हो, कछु बुता नहीं मोर जाना। त भट्ठा में कै साल रहा है दारी? भट्ठा में 1 साल रहे हो, पैसे से न रहिस नहीं जाना, आईफोन ले हो ओकरे। हाँ। ये तो फोन आता है, आता है। हाँ। हेलो। हेलो। का करत हव? अभी आत हव। त कैसे करबे? वो गाड़ी के पेट्रोल सिरा गे रिहिस हवय। गाड़ी के पेट्रोल सिरा गे रिहिस, त मैं खाए पिए नहीं हूँ, उसने भूखा ना आए हवं ए जगह तोर से मिले बर। त ज्यादा लेट कहाँ होए? 5 मिनट तो लेट होए, पगली नहीं तो। 5 मिनट होए तो कैसे? 5 मिनट बहुत होथे। तोर से नाराज हूँ मैं। ले ना, मान जा, कछु नहीं होए। अभी दू झे टूरा अउ मिलना है, एला जल्दी से बातचीत करके भगवा देथंव। कछु नहीं, कछु नहीं। तैसे कछु गोठियात नहीं है। अब मैं काज कहे सकंव तोला? ले जा भाई गे, मोर अम्मा हन है इत्ती हवा आत होही। हाँ, हाँ। दोनों जन ओकरे से मारे साथ में। हाँ, ले जात हूँ। हाँ। अब तो ये चल दिस, राकेश ले बुला लेथंव। हाँ, हेलो। हेलो। कहाँ? हाँ, आ ना, इहे जगह हूँ। ले आत, हाँ, हाँ। कन्हू घरी कन्हू बेरा मा बैठे रहिथस पान ठेला। कहूँ घरी कहूँ बेरा मा, बैठे रथस पान ठेला मा। प्रभात। हाँ। तोर सेटिंग ल मैं आने कर गोठियात देखे, मिलत देखे हँव। हाँ। हाँ। कोन टूरा हे वो हा? वो हमरे जिहाँ के टूरा, फलाना के टूरा। अउ कोनो नो हे, हाँ। सही कहत हस? ता? अरे ले भाई, जात मैं, हैं? हाँ, जा, जा, देख के तैं।